वाइसा प्राव खबर सबसे ज़्यादा खबर शर्कन प्राले में बरसा गोठ गुलाम कादर में तलो जो रवासी बिन ॾींहंनि खां बराबरि गुम हुयो, जंहिंजी लाश पिरालो पुराणे पुल जे भरिसां अबलवाह मां लधो वियो, जंहिंजी सुञाणप ज़ाहिद हुसैन मैतलो तौर ते थी आहे। वाइसा पिरालो ब्रेकिंग न्यूज़। गुज़िरियल 2 ॾींहंनि खां ज़ाहिद हुसैन मैतलो गुम थी वियो हुयो, जंहिंजी सुञाणप ॻोठ गुलाम कादर मैतलो तौर ते थी आहे। पिरालो भरिसां पुराणे पुल जे भरिसां अबलवाह मां लाश कढियो वियो, जंहिंजी सुञाणप ज़ाहिद हुसैन मैतलो तौर ते थी आहे। वाइसा पिरालो ब्रेकिंग न्यूज़। 2 ॾींहं अॻु गुलाम कादर मैतलो जो रवासी ज़ाहिद हुसैन मैतलो गुम हुयो, जंहिंजो लाश पिरालो पुराणे पुल जे भरिसां अबलवाह मां कढियो वियो आहे, जंहिंजी सुञाणप ज़ाहिद हुसैन मैतलो तौर ते थी आहे।